ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇವತ್ತು ಅಧರ್ಮದ ಮೇಲೆ ಧರ್ಮ ಜಯವನ್ನು ಸಾಧಿಸಿದ ದಿನ. ಹೌದು, ಇವತ್ತು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರು 4ನೇ ಬಾರಿ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಅವತಾರ ತೆಗೆದುಕೊಂಡ ದಿನ. ಅಂದರೆ ಇವತ್ತು ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿ. ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿಯ ಈ ದಿನ ಸಿದ್ಧಿಯೋಗವೂ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ನರಸಿಂಹ ದೇವರ ಎಲ್ಲ ಮಂತ್ರಗಳಲ್ಲಿ ಶ್ರೇಷ್ಠವಾದ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಇದನ್ನು ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾದಿರಾಜ ಎಂದು ಹೇಳಲಾಗಿದೆ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಅಹೋಬಲ ನರಸಿಂಹ ಮಂತ್ರ. ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧೆ ಮತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಕೋಟಿಪಟ್ಟು ಹೆಚ್ಚು ಫಲ ಸಿಗ್ತದೆ. ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳು ಹತ್ತಿರವೂ ಬರುವುದಿಲ್ಲ. ತಾಪತ್ರಯಗಳು ನಾಶವಾಗ್ತವೆ. ಶತ್ರು ನಾಶವಾಗ್ತದೆ. ಜೀವನ ಅಮೃತದ ರೀತಿ ಆಗ್ತದೆ. ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ. ಸಂಕಟದಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ತದೆ ಮತ್ತು ಭೂತ ಪ್ರೇತ ಪಿಶಾಚಿ ಭಯ ದೂರವಾಗ್ತದೆ. ಸಿದ್ಧಿಯೋಗದಿಂದ ಇಷ್ಟಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿಯೂ ಆಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ಬರೀ ಈ 2 ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ರೆ ಜೀವನ ಪೂರ್ತಿ ಬಡತನ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಮೊದಲನೇ ಕೆಲಸ, ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬೇಗ ಎದ್ದು ಮನೆಯ ಎದುರು ರಂಗೋಲಿಯನ್ನು ಹಾಕಿ ಮತ್ತು ತುಳಸಿ ತಾಯಿಯ 2 ಕಡೆಯೂ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಸೂರ್ಯದೇವರಿಗೆ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಜಲವನ್ನು ತಾಮ್ರದ ಕಲಶದಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಗಂಧ, ಅರಶಿನ, ಕುಂಕುಮ, ಅಕ್ಷತೆ ಹಾಗೂ ಹೂವನ್ನು ಹಾಕಿ ಪೂರ್ವ ದಿಕ್ಕಿಗೆ ಮುಖ ಮಾಡಿ ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೂರ್ಯಾಯ ನಮಃ ಎಂದು ಮಂತ್ರವನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ ಜಲವನ್ನು ನೋಡಿ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. 2ನೇ ಕೆಲಸ, ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ದೇವರಿಗೆ ಸೇವಂತಿಗೆ ಹೂವು ಹಾಗೂ ತುಳಸಿ ಮಾಲೆಯನ್ನು ಇಡಿ. ಜೊತೆಗೆ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ನೈವೇದ್ಯದಲ್ಲಿ ಹಲಸಿನ ಹಣ್ಣು ಅಂದರೆ ಒಳಗಿನ ಹಳದಿ ಭಾಗವನ್ನು ಹಾಗೂ ಅಕ್ಕಿಯಿಂದ ಮಾಡಿದ ಪಾಯಸವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಈ ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ತುಳಸಿ ದಳಗಳನ್ನು ಹಾಕುವುದನ್ನು ಮರೆಯಬೇಡಿ. ಏಕೆಂದರೆ ತುಳಸಿ ದಳ ಹಾಕಿದರೆ ಮಾತ್ರ ನರಸಿಂಹ ದೇವರು ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುತ್ತಾರೆ. ಹಲಸಿನ ಹಣ್ಣು ಹಾಗೂ ಪಾಯಸ ನರಸಿಂಹ ದೇವರಿಗೆ ತುಂಬಾ ಪ್ರಿಯವಾದ ಆಹಾರಗಳು. ಹಾಗಾಗಿ ಇವುಗಳನ್ನು ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ರೆ ದೇವರು ತುಂಬಾ ಬೇಗ ಪ್ರಸನ್ನರಾಗುತ್ತಾರೆ ಹಾಗೂ ತುಂಬಾ ಬೇಗ ಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತಾರೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಪ್ರದೋಷದ ದಿನ ಯಾವ ವೃಕ್ಷವನ್ನು ಪೂಜಿಸಬೇಕು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಬಿ, ಅಶ್ವತ್ಥ ವೃಕ್ಷ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಎಲ್. ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಅವರೇ, ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ತಪ್ಪದೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿಯನ್ನು ಯಾವ ತಿಥಿಯಂದು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ? ಎ, ತ್ರಯೋದಶಿ, ಬಿ, ಚತುರ್ದಶಿ, ಸಿ, ಏಕಾದಶಿ, ಡಿ, ದ್ವಾದಶಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರವಿರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಮಂತ್ರಾದಿರಾಜಮಥ ದಾನವ ಮಾನಭೃಂಗಂ ವಂದೇ ಕೃಪಾನಿಧಿ ಮಹೋಬಲ ನಾರಸಿಂಹಂ. ಕೋಟಿರಕೋಟಿ ಘಟಿತೋಜ್ವಲ ಕಾಂತಿಕಾಂತಂ ಕೇಯೂರಹಾರ ಮಣಿಕುಂಡಲ ಮಂಡಿತಾಂಗಂ. ಮಂತ್ರಾದಿರಾಜಮಥ ದಾನವ ಮಾನಭೃಂಗಂ ವಂದೇ ಕೃಪಾನಿಧಿ ಮಹೋಬಲ ನಾರಸಿಂಹಂ. ಕೋಟಿರಕೋಟಿ ಘಟಿತೋಜ್ವಲ ಕಾಂತಿಕಾಂತಂ ಕೇಯೂರಹಾರ ಮಣಿಕುಂಡಲ ಮಂಡಿತಾಂಗಂ. ಮಂತ್ರಾದಿರಾಜಮಥ ದಾನವ ಮಾನಭೃಂಗಂ ವಂದೇ ಕೃಪಾನಿಧಿ ಮಹೋಬಲ ನಾರಸಿಂಹಂ. ಕೋಟಿರಕೋಟಿ ಘಟಿತೋಜ್ವಲ ಕಾಂತಿಕಾಂತಂ ಕೇಯೂರಹಾರ ಮಣಿಕುಂಡಲ ಮಂಡಿತಾಂಗಂ. ಮಂತ್ರಾದಿರಾಜಮಥ ದಾನವ ಮಾನಭೃಂಗಂ ವಂದೇ ಕೃಪಾನಿಧಿ ಮಹೋಬಲ ನಾರಸಿಂಹಂ.
कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथदानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् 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 कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम्
मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम्
कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम्
मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम्
कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम्
मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम्
कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम्
मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम् मन्त्रादिराजमथ दानवमानभृङ्गं वन्दे कृपानिधिमहोबलनारसिंहम् कोटिरकोटिघटितोज्ज्वलकान्तिकान्तं केयूरहारमणिकुण्डलमण्डिताङ्गम्